याद करते हैं उन महापुरुषों को कि जब उस भगत सिंह से उसकी माँ मिलने के लिए जेल में जाती है, जब उस भगत सिंह से मिलने के लिए उसकी माँ जेल में जाती है सज्जनों, तो भगत सिंह की आंखों में खुशी के आंसू आ जाते हैं। खुशी के आंसू देख करके उसकी माँ घबरा जाती है कि मेरा बेटा डर तो नहीं रहा है कहीं पे, मेरा बेटा डर तो नहीं गया। और उसकी माँ क्या कहती है भगत सिंह से, आइए जी। हे रै सौ सौ पड़े मुसीबत बेटा, ओ, कि मेरे लाल, मेरे लाडले, तेरे को घबराना नहीं है बिल्कुल भी। हंसते हंसते फांसी पे चढ़ना इस देश के लिए। हे रै सौ सौ पड़े मुसीबत बेटा, इस उम्र जवान में। एक बार जी मेरे काका के लिए तालियां जरूर बजाएं जी। हे रै भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। सौ सौ पड़े मुसीबत बेटा, सौ सौ पड़े मुसीबत बेटा, उम्र जवान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। हेलो। ओए होए। और हिंदवासी ढंग नया करेंगे, हिंदवासी ढंग नया करेंगे। तेरी बड़ाई करा करेंगे, वो तेरी बड़ाई करा करेंगे। शेर की माँ मन्नै कह्या करेंगे, शेर की माँ मन्नै कह्या करेंगे। इस हिंदुस्तान में। भगत सिंह कद जी घबरा जा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा बंद मकान में। सज्जनों, ना हिंदू बुरा है, बुरा कोई भी नहीं है। ना हिंदू बुरा है, ना मुसलमान बुरा है। बुरा तो वो इंसान है जिसका ईमान बुरा है। एक बार सारे मिलके बोलिए, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। और कहती है वो माँ कि मेरे लाल, मेरे बेटे, तू हंसते हंसते फांसी पे चला जाएगा, कल को तेरा ही गुणगान होगा पूरा हिंदुस्तान में, पूरे हिंदुस्तान में। और उस टाइम मैं सोचूंगी कि हे भगवान, अगर मुझे किसी बेटे की माँ बनाता है तो वो बेटा भगत सिंह के जैसा हो जी। एक बार भगत सिंह के लिए जोरदार तालियां बजाइए जी, और उसकी माँ के लिए। और क्या बताया मोनू? सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी, सारी जिंदगी मैं तेरे गीत सुनूंगी। फिर दोबारा तेरी माँ बनूंगी, और फिर दोबारा तेरी माँ बनूंगी। अगले जन्म में फिर जणूंगी, अगले जन्म में फिर जणूंगी। बेटा जनतान में। भगत सिंह कद जी घबरा जा तेरा बंद मकान में। ओ भगत सिंह तेरा जी घबरा जा तेरा बंद मकान में। और एक बार दोनों हाथ उठा करके इसा एक गोरख धंधा बने, इसा एक गोरख धंधा बने। आजादी का तू किला मैं जो कुछ भी हूँ, जिस सीडी पे हूँ, इसमें इस एनडीजे म्यूजिक कंपनी का और इनके प्रोड्यूसर साहब राजकुमार जुनेजा जी का बहुत बड़ा हाथ है जी। आज आप लोगों के सामने अगर मैं खड़ा भी हूँ तो इन लोगों की बदौलत खड़ा हूँ, इन्होंने बहुत बड़ा सहयोग दिया मुझे। एक बार जी आशीर्वाद में इनके लिए भी जोरदार तालियां चाहूंगा जी मैं। इसा एक गोरख धंधा बणे, इसा एक गोरख धंधा बणे, आजादी का किला चिणे, आजादी का किला चिणे। भगत सिंह से पूत जणे, भगत सिंह से पूत जणे। कोई कोई जहान में। भगत सिंह कद जी घबरा जद बंद मकान में। ओ, भगत सिंह कद जी घबरा जद बंद मकान में। मांगे राम का है सरणा, मांगे राम का है सरणा, मर के भी नाम अमर करणा, मर के भी नाम अमर करणा। एक दिन सै सबने मरणा, एक दिन सै सबने मरणा। इसी भगवान में। भगत सिंह कद, भगत सिंह कद जी घबरा जा तेरा।